सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कहलका कि शिवाजी नियन नरेंद्र मोदी भी सवार रहलन हे देश के मंदिर। कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर कहलका कि समृद्ध गांव बनावे में युवा सभे करथन योगदान। चंद्रयान 3 के प्रक्षेपण सफल रहल। गरीब संपर्क यात्रा के दौरान पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी कहलका कि देश भर में लागू होवे समान शिक्षा प्रणाली। भाकपा माले के कमेटी में बढ़त महिला सभे के भागीदारी। पटना में गंगा पथ के किनारे बनावल जायत मॉल आउ रेस्टोरेंट। गोपालगंज जेहल में पुलिस के डर से एगो कैदी मोबाइल निंगल गेल, बाद में ओकर तबीयत हो गेल खराब, अस्पताल में है भर्ती। एसकेएमसीएच मुजफ्फरपुर में मरीज के लगावल गेल ऑक्सीजन के खलिया सिलेंडर, 15 मिनट में मरीज के हो गेल मौत। फतुहा में गाड़ी लगावे के विवाद में चलल 50 राउंड गोली, 2 आदमी के मौत होल तब 5 आदमी हो गेलन घायल। नवादा के गोविंदपुर क्षेत्र में मिनी ट्रक से पकड़ल गेल 50 लाख के दारू। अंतरिक्ष में पहिल बेर 2 गो विशालकाय तारा के होयल विलय। सीरिया पर इजराइल कैलक एयर स्ट्राइक, जेकरा में 15 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन चीन के चेतौलक। नेपाल पुलिस ब्रह्मदेव मंदिर गेल 6 गो भारतीय भक्त के पकड़ लेलक। उत्तर कोरिया कैलक है बैलिस्टिक मिसाइल के परीक्षण। दक्षिण कोरिया के 108 गो बौद्ध भिक्षु सारनाथ से पद यात्रा कर रहलन है, जे पहुंचलन गुरारू, उखनी के कैल गेल स्वागत। कोटेश्वर धाम में आयोजित कैल गेल 2 दिवसीय महाशिवरात्रि महोत्सव। मोबाइल कंपनी पर 7 करोड़ से बेसी के बकाया है, जकरा गया नगर निगम वसूल न पा रहा है। टीईटी और एस टेट के मास्टर मास्टरनी सभे 31 मार्च 2019 से प्रशिक्षित वेतनमान देवे के सरकार से लगा रहलन है गुहार। एकरा लेल विधायक और एमपी के मास्टर लोग खटखटौलन दरवाजा। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में भारत ऑस्ट्रेलिया के तीसर का दिन 6 विकेट से हरा देलक। जडेजा 42 रन दे के 7 विकेट चटकौलक। उ उनकर सबला नीमन प्रदर्शन है। ऑस्ट्रेलिया के 100 मैच में हरावे वाला पहिल एशियाई देश बन गेलक भारत। टी20 महिला विश्व कप में दक्षिण अफ्रीका के हरा के ऑस्ट्रेलिया सेमीफाइनल में जगह बना लेलक। निमचक बथानी के तेलासीन पहाड़ पर कैल गेल दंगल प्रतियोगिता के आयोजन आओ बंगाल के हरा के सौराष्ट्र बनल रणजी चैंपियन। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।